कंबर में जमीयत उलमा इस्लाम तरफ़ां सारिन जे अघ में लाथ ऐं गैर क़ानूनी कटौती ख़िलाफ़ हारी आबादगारनि समेत सवें माण्हुनि क्रिकेट ग्राउंड खां जमीयत उलमा इस्लाम जे अॻवाननि हाफ़िज़ मोहम्मद उज़ैर जागीरानी, मोहम्मद सिद्दीक़ मोगेरी, मोहम्मद यूनुस लाखो, अब्दुल कादिर मोगेरी, अब्दुल रज़ाक सोलंकी, अबू बकर मीरानी, शहरी एक्शन कमेटी जे चेयरमैन नज़ीर अहमद तुनिया जी अॻवानी में एहतिजाजी रैली कढी वई, जेका शोधा चौक, बस स्टैंड रोड, टावर चौक, मियां मंगण रोड, पिपल चौक, सैनिमा रोड तां थींदे 3 किलोमीटर पैदल मार्च करे डिस्ट्रिक्ट प्रेस क्लब अॻियां रोड ते धरणो हणी जलसो मुनक़िद कयो। उन मौक़े ते पंजनि तक़रीरुनि में अॻवाननि चयो त सिंध सरकार जी नाअहली सबबि ज़राअत तबाह थींदी पई वञे। कंबर ज़िले में हज़ारें एकड़नि ते पोखियल सारियालो फ़सुलु तयारु थियण बाद कारखानेदारनि ऐं वापारियुनि हिक हटी क़ाइमु कंदे सारियुनि जो फ़ी मण 1500 खां 2000 रुपया में ख़रीद करे आबादगारनि जो मुआशी क़तलु करे रहिया आहिनि। हिननि जो त जॾहिं त डिप्टी कमिश्नर तरफ़ां कटौती न करण जे हुकुम बावजूदि वापारी सेलर मालिक कटौती करे रहिया आहिनि, जेका गैर क़ानूनी गैर शरई हुजण जे बावजूदि सरकार तोड़े इंतज़ामिया उन्हनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई न पई करे, जेको ज़ुल्म ज़्यादती ऐं ॾाढ आहे। पर अफ़सोस जो हितां जी इंतज़ामिया कटौती कंदड़नि ख़िलाफ़ का बि कार्रवाई न पई करे। हिननि चयो त कंबर शरादकोट ज़िले जे मईशत जो दारोमदार सारियाले फ़सुल ते हूंदे वॾियूं उमेदूं हूंदियूं आहिनि त फ़सुलु विकिरो करे पंहिंजे नियाणियुनि पुटनि जूं शादियूं कराइण, बीमार भातियुनि जे इलाज कराइण वारो अघु न मिलण ते अधूरी रहिजी वञनि थियूं। हिननि चयो त सिंध सरकार कामोरा सेठियूं कारखानेदार आबादगारनि जे फुर लुट करण में शामिल आहिनि। अहिड़े ज़ुल्म ऐं नाहक ख़िलाफ़ रोडनि ते निकिता आहियूं। हिननि मुतालबो कयो त हारी आबादगारनि खे सारियुनि जो फ़ी मण 5000 रुपया अघु ॾेई नाजाइज़ कटौतियूं ख़तमु कराए ज़राअत खे बचाए हारियुनि आबादगारनि जी मुआशी परेशानियुनि खां बचायो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जारी रखियो वेंदो। कैमरामैन शोएब अमन सां गॾु मोहम्मद मिठल कोसो, डिस्ट्रिक्ट रिपोर्टर कोशिश डिजिटल, कंबर शरादकोट।